गोज दाडुमा नव्वन रे कोनी जेर वासन पापेर कारण आत्मार नै मरण रे। मार प्रेमेर भाईबंदो, आजेर दाडो आपण से भळताणी एपेसीर उतरम 2मो हस्सो अगडीर तीन हारियोमा छ जको ए तीन हारियोन ध्यान करला। आंगे एकमो हारिन वांचरो छूं, आचो सांभळो। गोजे दाडुमा नव्वन रे कोनी जेर वासन पापेर कारण आत्मार नै मरण रे। भाईबंदो, ए हारीमा छ जको वातेउन फरन वांचू छूं, आचो कान टेकन सांभळो। गोज दाडुमा नव्वन रे कोनी जेर वासन पापेर कारण आत्मार नै मरण रे। हाव भाईबंदो, ए हारियोमा छ जको वाते सासी कतराई को घणो वेन छे। ए दीमो हासेमा संग, देवळ कन, देवळ भांदेन चाव जको विसरा, देवळ भांदेर चाल, असल भांदेरो कतो कांई छ को, आचो मालम वेरो छे। अगडीर हासेमा छ जको खबरेज, ए दीमो हासेमा चालरो छे। येसु क्रिस्तुर पुनरुत्थानेर ताकतेर कारण पौलु अगडीर हासो आखरीर हारीमा मालम करन छे। पापेर ओडिती मरगे जको आपणेने येसु क्रिस्तुमा बंचाड़ेने ओर ताकतेन वाड़कम किदो। ईज पुनरुत्थानेर ताकत। ए ताकतेने देवेर बेटी बेटा पावणो कन देव कतराई को घणो आसाती छे। लपण आजकाल मनक्याज ओर ज्ञानेती मोट मोट शक्तिती भरान छ जको बाम्बेगुन तयार करताणी कन्ना केन नास करनो कन आदमी लोग सोचन छे। सारी जगेमाज अणुशक्ति कन क जको बाम्बे सेन डर लागत जुं छे। मनक्या लोग से सदा आजकाल जगेमा कतराई को डरेती बंचरे छे। आदमी आदमीन देखन आजकाल चमकरो छे। वक्ते सासीज कतराई को डरेती छे, कतराई को घणो बदला जारी छे। एक मलक कतो उजेक मलकेन डर लागरो छे। कन्ना केन नास आव छ को केनीज मालम छेनी जुं छे। ई जगेमा चालरो जको चाल। लपण येसु देवेर आच खबरेन सामळन येसुन विश्वास करली जको सेने सिलवार खबर मोटो ताकतेती भरान छे। ए जगेर वडी छ जको से ताकते मांयती येसु देवज आपणेन छुड़ाव छे। हनु छूटन छ जको सेने आत्मार मौते मांयती आत्मार जीवमा देव चलारो छे, बदलावणी कररो छे। ए पुनरुत्थानेर जोरेन देव येसु क्रिस्तु प्रभुमा ए जगेमा रुजु किदो। येसु प्रभुर पुनरुत्थानेर ताकत, उ हाटो उटेर ताकत, संगमेर उडिती आजेर दाडुमा रुजु वेरो छे। जुनो करारेमा छ जको दर्शनेरो डेरा, यरूशलेममा छ जको देवळेर निशान वेन संगमेर नै छे। दर्शनेर डेरा, यरूशलेमेर देवळ, केनी काम देनी जको उंदुमा कांई जीव छेनी, वो लकड़ी भाटाती भांद मेले छे। हनु दम छेनी जको विसरावती भंदान छ जको देवळेन देव जीवरो जको देवळेर नै बदलावणी किदो। कांई वासा कतो दर्शनेर डेरामान देवळेमान देवेर महिमा हुबरेन छे। संग पवित्र आत्माने देवळेर नै छे। दर्शनेर डेरामान देवळेमान पाप माफ वेर मेट वेर बलि अर्पण देन छे। लपण हरगड़ी र जको एकज एक येसु क्रिस्तु प्रभुर भोगनेर वडिती नवो करारेर संग भंदान छे। हेब्रीर उतरम 9मो हस्सो 25मो हारी 26मो हारीमा छ जको ए वातेउन सामळो। यूदुलेर मोटो पुजारी हर एक वरस जीवरासेर लोई लेलेन पवित्र जागेमा जाव जुं क्रिस्तु वोर ऊज भोगण चढ़ायन घण हप्ता वो जागेमा गो कोनी। हनुवतो वो जग पैदा हुए जनाती रास हप्ता भावटी पड़न रे सकेर रे। वोर बदल जगेर अंत वेजायर ए दाडुमा पाप रद्द करेने वो दकान वोर ऊज एकज हप्ता भोगण वेगो। मार प्रेमेर भाईबंदो, जूनो करारेमा छ जको दर्शनेर डेरामान देवळेमान हर एक वरस भोगण देर चाल रे। हनु वरसाई वरस भोगण देताणी उंदेर पापेन माफी मांगेवाळ, लपण बळदेर छेळीर लोईर वडिती पाप मेटियरो वंगायनी। अब भोगणेर वडिती कांई काम छेनी। केनी कनाई सदा आपण भोगण देर छेनी। ए समयान से दाडुने पूरो व जको, छाज जको, एकज वेन छ जको, येसु क्रिस्तुर भोगण आयजे लगु जूनो करारेर भोगणे से सदा पापेन बुरमेली जुं छे। भाईबंदो, लपण पापेन मेट किदी कोनी, जूनो करारेमा छ जको भोगणे से सदा छांडीज वेताणी छे। नवो करारेर समयमा जूनो करारेर दाडुमा छ जुं कत्ती सदा हनु भांद मेले जुं छेनी। भाईबंदो, आपणो देव आत्मा वेन छे, जेर वासुज वन आत्माती सत्यती आपण सेवेन धोकणो, ईज नवो करारेरो चाल। लपण बलि देताणी धोकणो कन कत्ती सदा छेनी। ई जुनो करारेर झाल येसुर पवित्र लोईमा पवित्र वेजको से सदा देवळीन जाताणी, संगमेती भळताणी, आत्मार स्वरूपी वेन छ जको येसु प्रभुन हरदे करलेन ओन स्तुति करनो, महिमा मोटपण करनो। हेब्रीर उतरम 13मो हस्सो 15मो हारी। येसुती हापण देवेन हमेशा विनती करा, कतो ओर नामेन हापण होटेती स्तुति करते भोगणेर नई चढावा। हाव भाईबंदो, स्तुति करेवाळो देवेन महिमा कररो छे। तुड़गो जको मनज देवेन कतराई को आचो खातर छ जको भोगण, संगमेमा छ जको हर एक विश्वासीमा देव रेणो, कन देव छ जको प्रभु कुंतन छे। लपण विश्वासुलज सासो असली देव छ जको प्रभुती छेटी वेताणी पापेमा, अंधारेमा, अपवित्रेमा बंचरे छे। हनु बंचेवाळेमा येसु प्रभु कन्नाई सदा रेनी। अपोस्तलेर काम 17मो हस्सो 24, 25मो हारियुन वांचला। जगेनन, ओमा छ जको सेनन पैदा किदो जको देव ऊज, अस्मानेनन, धरतीनन प्रभु ऊज, जेर वास हातेती बांधमेले जे देवळेमा ऊ वसेनी, ऊ सेन जीवेनन, दमेन सोगली से देवाळो, जेर वास ओन कांईज छेनी जु आदमीर हातेती सेवा करेवाळो कोनी। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे के वातेउन हापण से सदा हापण वाळो कोनी। हापणेन प्रभु ओर जान देताणी ओर वासु मोल लेमेलो छे। हापण हापण वाळो कोनी। हापणेमा येसु प्रभु रेणो, हापण येसु वाळ छा। हनु तमार दलेमा येसु प्रभु छ के? येसु प्रभुन कुण वतो विश्वास किदे कोनी को, वो कन्नाई सदा येसु प्रभु वाळ वेनी। कुण वतो पापेर जीवनेन छोड़ देन, येसु देव कन अंगीकार करलेन, ओर भक्तिमा चालताणी, ओन आत्माती सत्यती धोकेवाळज ओर वाळ वेताणी छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 6मो हस्सो 19, 20 हारी, तमार जीव देवेती तमेन दरान, तमेमा छ जको पवित्र आत्मार देवळ छ कन तम ओळकोनी कांई? तम तमारज कोनी, पण देवेर दम देन देव तमेन मोल लिदो, जेर वासे तमार जीवेती देवेन महिमा करो। प्रेमेर भाईबंदो, सामळे की वातेउन सेवेन देवेरी वातेउन सामळे जुज, तमार जीवेती देवेन धोको, अर्जी करो। मोटो राज छ जको सोलोमोन यरूशलेमेर देवळेन देवेर खातर आवजु बांधो जेर पछे हनु प्रभुन अरज किदो। जरूर देव ए जगेमा निवास करेनी। अस्मान, मोटो अस्मान सारी सदा तू पकड़ायेसनी। म बांधो जको ई देवळ कूं पूरवे? अगडी राजुर ग्रंथ 8मो हस्सो 27मो हारीमा ई वाते लखान छे। भाईबंदो, इस्राएलेन देव भळो जको जागज देवळ कन लखान छे। इस्राएल वाळ उंदेर भेटेउन देवळेमा लायेवाळ, लपण नवो करारेमा अस भोगण कांई सदा छेनी। जुनो करारेमा परल जनरु स्थान नाळी रे, परल जन छ जको कुण वतोई, यूदा मतमेन लतोई, परल जनरु वासु नियम किदो जको जागेमाज वो रेणो। यूदलेर जाग नाळी, परल जनरु जाग नाळी, परल जन देवळेमा नाळी वेन रेणो, घणमेसी रेणो, ढैंसी आयन उंदेन छुट्टी छेनी। लपण येसु क्रिस्तु प्रभुरु पवित्र लोईमा धोरान छ जको यूदुल वतोई, परल जन वतोई, कुण वतोई परवा छेनी। नवो करारेर वडीती से सदा एकज तरीकाती छे। परल जन छां जको हापण येसु देवेमा विश्वास रकाड़े लारज हापण अबे येसु प्रभुनी आताणी बंचरे छां ओर भक्तिमा चालरे छां। येसु हापण ढैंसी छे। येसुमा विश्वास रकाड़न छ जको से सदा स्वर्गलोकेमा येसु प्रभुर साथ ब्यास छे। पापेर वडीती, खराबेर वडीती, अपवित्रेर वडीती, मनक्या से सदा आत्मार वडीती मरन छे। हनु मरन छ जको हर एक सदा येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड़े लारज से सदा हाटो बंचरे छे। देवेरो नेव डगर जान म्वाते मांयती जीवेमा लांगन छे। येसु क्रिस्तु छेनी जको जीवणो म्वात वेन रतो। येसु क्रिस्तुने विश्वास करलेन छ जेर जीवणो जीवेती छे। भाईबंदो, हापण आच कामेर वडीती के, हापण भक्तिर वडीती के, मतमेर आचारमेर वडीती के, नियतेर वडीती के, धर्मेर वडीती के, म्वाते मांयती जीवेमा हापण आ सकानी, लंग सकानी। येसु जीव, येसुज वाट, येसु सत, उज्जोको वाट कन कजोको ए जगेमा कत्ती सदा छेनी। येसुर वाटेमा आयेवाळज पुंचेर जागेन पुंच छे, नतो अंगारेर कुंड छे। हरदे रकाड़लो, ए सत्यन भूल जाओ मत। एपेसीर उतरम 2मो हस्सो 2मो हारी, जना तम जगेर बल्ला वाटे पर चाले, अस्मानेमा छ जको दुरात्मार अधिकारी कतो देवेन नव्वन रेनी जको आदमी वो मौळीन गोजे दाड़ूमा धारे ते। भाईबंदो, ए हारीमा छ जको जग, अस्मानेमा छ जको दुरात्मार समाजमेर जग कन लखान छे। पापेर वडीती मरगे जको मनक्याउने सैतान ओर अधिकारेमा रकाडेताणी पाप करेने, पापेमा बंचेने कतराईको आशा घालू करछ, वटाडू करछ। जेर वासुज जगेमा बेनीत, रीस रोस, खराब, माराकुटी, वैर लड़ाई घणो वेतो जारो छे। कत देखां तोई गड़बड़ चालरो छे। शैतान वजाळेरो सोजार वेशम घालेताणी मनक्यावने ढोको देरो छे। केन गळजाऊं कन सिंकोसेर नाई गरजतो फररो छे। हनु रजना मनक्या छ जको येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन देवेर बेटबिटार नाई किरायन वकत छे। येसु क्रिस्तुती दूर वेन छ जेर उंपरे शैतानेर जोर कतराईको घणो काम करछे। आत्मार मौत कतो जीववाळो देवेती घणमा वेरो कन, न तो घणमा वेजायरो, देवेती न भळन रेरोज। येसु क्रिस्तुमा जीवेन पायनी जतरा दाड़ से सदा मौतेमा छ जकोज। भाईबंदो, देवेरी वातीउन आचो सामळरे छो के? येसुती भळनी जको से सदा शाश्वतमेर मौतेने हकदार वेरे छे। आसमानेमा छ जको दुरात्मार अधिकारी छ जको शैतान सारी मलक फरतो मनक्यावने पापेन दासेर नाई कररो छे। शैतानेर ताकता आसमानेमा दिसायनी जु छे। विश्वासुलेरेन शैतानेर वच कनाई तुटेनी जु आत्मार वैर चालरो छे। प्रभुर मोटो ताकतेर वडिती विश्वासुल छां जको हापण जोरेती छां। हनु जोरेती छां जको हापण येसुर मोटो ताकतेती शैतानेन जीतनो, शैतानेन हटावणो। एपेसीर उतरम 6मो हस्सो 12-13 हारी। ए हारीमा छ जको वातीउने आचो कान टेको। कसना कतो हापण वैर मारां जको नरेवती कोनी, पण आसमानेमा छ जको बल्ला आत्मार मळायती, पतानीती, अधिकारेती, ए समया रातेर डरावती वैर माररे छां। जेर वास तम आपती दाड़ुमा जोर पालेन, उंदुर मुणाग वैर मारने, देव द जको से कवचमने पैरलेन हुब रेणो। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे की वातीउने शैतानने, ओर साम छ जेन दलकारेने, ताकतेती विश्वासु लेणो, अतराज कोनी, देव द जको कवचमने पैर लेणो, अपवाद छ जको शैतानेर तंत्रमेने वळखताणी जागन जतनेती रेणो। अपवाद छ जको शैतान ओर अचम कळाती छेनी जको आशा दिकाळताणी विश्वासुलेन ढोको देरो छे। ई ऊ दिकाळताणी आदमी लोकुन ढोकामा पटक देरो छे। इजिप्टमा मोशा फरो राजेर मुणाग किदे जको अगडियार अचम कळाने इजिप्टुर जादू सिकमेले जको किदे। लपण ओर पछे मोशा किदे जको अचम कळाउने इजिप्टुर जादू सिकमेले जको आदमी लोक कर सके कोनी। भाईबंदो, कना वतो मनक्या देवेर अधिकारेमा आव जको जना अपवादी वन कांई कर सकेनी। येसुती नाळी वेन छ जेने शैतान ढीलो कन ढोका दछे, पापेमा पटक दछे, पापेमा भांदछे, पापेन ढैं वजू आशा घालछे। आजेर दाड़ुमा कतराईको मनक्या आखरी पर देवेर सेवक सदा शैतानेर झाळेमा पड़ जारे छे, आपतीमा रेताणी झुररे छे, छेनी जको दुखेन खेवरे छे। भाईबंदो, शैतान ताकतदारज, लपण हापणेन सेन पैदा किदो जको येसु देव मोटो ताकतदार वेन छे। ओ मोटो ताकतेमा तम से वेन आवणो कन प्रभु ए वक्ते परे ओर वातेन समळारो छे। समाजमज देवेर देवळ कन क जको ठांसेर खबरेर कारण पौलु 2मो हासेमा मालम कररो छे। एपेसीर उतरम 2मो हासो 3मो हारीमा छ जको ए वातेउन आचो सामळो। जना सासीज हापण से उंदेर नाई रेन हापण दल कुंत जूं चालेते, सेर नाई हापण सदा देवेर रीसेने छाजां जूं वेगे। भाईबंदो, ए हारीमा छ जको वातेउने फरन वांचरो छूं। जना सासीज हापण से उंदेर नाई रेन हापणो दल कुंत जूं चालेते, सेर नाई हापण सदा देवेर रीसेने छाजां जूं वेगे। भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, देवेरी वाते कुकन छको, आचो परखो। अगडीर हासेमा छ जको ठांसेर खबरेने 2मो हासेमा सदा पौलु भक्तिदार केतो आरो छे। अगडीर हासो 19मो हारीमा रक्षणार कारणे, रक्षणामा देव किदो जको कामेर कारण पौलु आंग हापणेन मालम किदो। देव छ जको प्रभु ओर जोरेर वडितीज पापेमा, सरापेमा, नास वेन जारे जको हापणेन सेने जीवरे जेर नाई किदो। एपेसीर उतरम 2मो हासो अगडीर दी हारीवोमा पापेर कारण अपराधेर कारणे हापण मरन रां जना कन पौलु सरू कररो छे। धरगडियारो आदमी आदामेर मौतज हापणेन सेन आरो छे। रोमार उतरम 5मो हासो 12मो हारीमा छ जो एक मनक्यार कारण जगेमा पाप आयो, ओर पापेती मौत आई, ओ पापेर फळेर कारण मौत से मनक्यार जाते पर आई। प्रेमेर भाईबंदो, सामळे की वातेउने एक आदामेर वडितीज हापण से सदा मौतेमा, पापेमा, अपवित्रेमा बंचरे छां। आदामेन छ जको गुणज हापणेम सेमा छे। पापेर वडीती मरगे जको मनक्या देवेती आचो जोड़ा छेनी जो ताकत छेनी जो वेगे। एक आदमी केरो छे, मार बाप रास आचो गुणेवाळो, आचो मोटो नाम काढ मेलो छे, लपण वो येसु देवेन विश्वास किदो कोनी। त्राज कोनी, विश्वासुल कतो, देवेर संग कतो, वन दसेकाणी सदा खातर वेतो कोनी। म नानक्या आसो रोजना देवेरी वाते सिकलेने देवळेन जायेन मन छुट्टी दिनो। लपण म देवेरी वाते सामळेने देवळेन जायेन खातर किदो कोनी। मन खातर छेनी। मन 14 वरस उमर रजना मार बाप मरगो। जनाती म मार खातर आवजू केरी काई डर छेनी जू ए जगेमा बंचेरो फरेरो सीख लिदो। ओर पछ म मोटो पापेमा पड़गो। जना एक मोटो आदमी मन ढई करन मने ओर मरगो जको बेटार नाई ढई कर लिदो। लपण वो आदमी सदा मोटो पापेमा बंचरो जू ओर पछ म मालम कर लिदो। मालम कर लिदो जको म वो नानक्या सो उमरेमा कळेनी जको पापेन म किदो। पापेमाज रेन चालो, पापेमाज बंचो, हनुजी घणो पापेमा, खरापेमा, अपवित्रमा बंचो करतो आयो। ई आदमी मन हनु चलायो। हनु बंचरो जे वक्ते प्रे येसु प्रभुर खबर सामळन मार पापेने अपवित्रेन मालम करलेन म पापेमा, नरकेमा, मौतेमा बंचरो छूं। म ते हनु बंचु जेती मार कास्तानेर मलिकेने हाटो डगजाणो कन केलेताणी हमार घरेन आयो। हनु हमार तन्नेर घरेने आवणो कन कजोको मनेने देवज मन प्यादा किदो कन म नमरो छूं। म हनु मार कास्तानेर मलिकेने ना उंतो, ना आयो उंतो, मन सैतान ओर साम करलेताणी ऊज जीत पातो। ओर पछ म मार पापेन ओपलेन छोड़ देन येसु क्रिस्तु प्रभुर तर्पेती देवेती समाधान पड़नो कन कजोको सत मन अटायो। म देवेन ढूंढो कोनी, लपण देवेती रास घणमेसी डगड़ जावणो कन दिटो। म मार पापेर कारणे, अपराधेर कारणे मरन रेन कतराईको दाड़ बंचो, हनु मार जीवणो रे। लपण येसु देव मारमा लायो जको बदलावणी सासी कतराईको मोटो अचम कळा। से पापेन अबे छोड़ दिनो। आंग म पापेती अपवित्रेती मरन रो। लपण अबे येसु क्रिस्तुती हर घड़ी जीवन छूं। देवेर नामेन स्तोत्रम। भाईबंदो, ए आदमीर जीवणो कुकन छको आचो सामळे के? येसु प्रभुर खबर तार जीवणेने तार पापेन बदलावणी कररो छे। आदाम देवेर वातेन कनावतो मानो कोनी को, जनाज आत्मार वडिती आदाम मरगो। देवेती दूर वेगो जको आदाम देवेती घणमेसी धांसन डगर जान घुंजावणो कन दिटो। आदाम देवेन ढूंढो कोनी, देवज आदामेन ढूंढो। ढूंढन बंचाड़ेने येसु क्रिस्तु प्रभु ए धरती रूम पर आयो छे। ए जगेर वडी छ जको आदमीरो जीवणो हनु छ भाईबंदो। मनक्या देवेन ढूंढरो छ कन कजोको सोच देवेर वातेर नाई छ जको कोनी। आदाम देवेर हकमेन लंघन गो जना आत्मार वडिती जनाज मरगो। खायेर छेनी कन कजोको झाड़ेर फळ कना खादो को, आत्मार वडिती आदाम मरगो। हनु आत्मार वडिती मरगो जेर पछे ए जीवड़ार वडिती 900 वरस बंचो। देवेर वातेर कारणे अतरा घणो ध्यान किदो कोनी। देवेर आंगणेती घणमा डगरगो। प्रेमेर भाईबंदो, मौत कतो धेर सेन डर लागे छे। मौत कतो वो घणमेसी वेजायरो छ। ए जगेर वडी छ जको जीवेर मौते माईती हापणो दम नाळी वेरो कन अरत। उजेक तरीक्याती केणो कतो आत्मा दमे माईती नाळी वेरो कन केवासु। कुणी कोई कती मर जावो तो हापण वाळा काई कच कतो ओर आत्मारो दम जीव माईती नाळी वेगो, न तो ओरो दम डगरगो कन केव करे छे। शरीर मर जाव छे, आत्मा वो घालो जेर ढई फरन हाटो डगर जाव छे। पापेमा पड़गो जको मनक्या शरीरमेर नाई बंचो, आत्मार वडिती मरन देवेती घणमा वेगो। ई मौत कन कजोको सेन आव छे। एन लंगेरो केरी सदा वंगायनी। पापेर वडिती मरगे जको मनक्याउने उंदेर पापेउन उपलजु करेवाळो पवित्र आत्मा देवज। पापी ओर पाप ऊज मान लेणो, मान लेताणी छोड़ देणो। पापी ओर ऊज कन्या सदा पापेन उपलेनी। पवित्र आत्मा देवज मनक्यामा ई काम करे छे, ओर पापेन ओपाव छे। एक सेवक हनु अरज करेवाळो, देव छ जको बापू, प्रभु, म काई कर सुकुनी, मार काई वंगायनी। म केन तारी वाते प्रचार करू छु को, वसे पापेर वडिती, अपराधेर वडिती मरगे जकोज। ए देव, पवित्र आत्मार काम सामळे जको सेर दलीमा वजू मन बळ ताकत देन वाड़कम करले कन अरज करेवाळो। हाव भाईबंदो, पापेमा, अपवित्रेमा, अंधारेमा मरन छ जको से सदा सामळन ग्रहण करले जू करेवाळो पवित्र आत्माज। पवित्र आत्माज पापेर कारणे, नियतेर कारणे, नेवेर कारणे मनक्याउन उपाव करछ। पापी छ जको मनक्यार वचे पापेती भरान छ जको जगेमा हापण जीवरे छा। आदम देवेर हकमेन वातेन मानो कोनी जूंज आजकाल मनक्या से सदा देवेर हकमेन मानरे कोनी जूं जारे छे। पापेर जगेमा आंध वेताणी बंचरे छे। हनु पापेर जगेमा छ जको सेन सदा रकेनज येसु क्रिस्तु प्रभु वजाळेर नाई ये धरतीर उंपर आयो छे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई ब्यान, तू तार पापेमा अपराधेमा रेताणी मरण नरकेमेन जायरो, तोन पैदा कियो जको येसु देवेन दसकाणी सदा खातर छेनी। जेर वासुज ओर सतेर वाटेने तोन ए वक्ते पर मालम कररो छे। तू पूंचेर जागेने पूंचनो कत्तो एक येसु क्रिस्तु प्रभुने तारो देव कन प्रभु कन अंगीकार करलेणो ओर भक्तिमा आवणो। जनाज तू पूंचेर जागेने पूंच्यू कन कन कजोको भरोसा तारमा आवछे। देवेरी वाते सामळे जको तमेन सेने प्रभु आशीष दिये। आमीन।